मरहूम मकफूर मीर साहब मीर अज़हर खान बियाणी जी तारीख़ साज़ शख्सियत के 13 फरवरी चौथी वरसी के मौके ते सलाम पेश कजे थो। पारां ठारचंद बालाणी करमपुर। ताबीर है जिसकी हसरतो हम ऐ हम नफसो हो खा गए हम ढूंढोगे अगर मुल्कों मिलने के बेचारानी घराने कदे कूड़ न ॻाल्हायो आहे। बेचारानी घराने कदे कंहिंसां बेवफ़ाई न कई आहे। बेचारानी घराने कदे कंहिंखे धोखो न ॾिनो आहे। असांजी सियासत सचाई ते आहे, असांजी ज़िंदगी सचाई ते आहे। न मुंहिंजे ॾाॾे कूड़ ॻाल्हायो, न मुंहिंजे पीउ कूड़ ॻाल्हायो, न मुंहिंजे भाउ कूड़ ॻाल्हायो, न मां कूड़ ॻाल्हायो, ऐं न मुंहिंजे सतनि पीढ़ियुनि ताईं कोई इंशाअल्लाह कूड़ ॻाल्हाईंदो। असां कूड़े ते लानत विझण वारा आहियूं। असां मौला आहियूं, हैदरी आहियूं। असां